के हिट होके के बाद कंट्रोवर्सी पैदा करे के बाद चर्चा में आवे के बाद तो पवन सिंह के खुद दो पावर स्टार पवन सिंह बहुत बड़ मुसीबत में फंस गलन भैया हो। काहे फंस गलन वीडियो में लास्ट तक बनल रही हम बताओ तनी। पवन सिंह जब से काराकाट से निर्दलीय लड़े के ऐलान कइले बन तब से पवन सिंह के ना आरजेडी सपोर्ट करता ना बीजेपी सपोर्ट करता। बीजेपी पावर स्टार पवन सिंह के खिलाफ प्रचार करे खातिर भाई बॉलीवुड से लेके भोजपुरी इंडस्ट्री के सारा कलाकार के बुला दिल बन उपेंद्र कुशवाहा के सपोर्ट में। तो भाई हम बताओ तनी कि कौन कौन कलाकार पवन सिंह के खिलाफ प्रचार करे आल। जैसे बोले रवि किशन, मनोज तिवारी, दिनेश लाल यादव, निरहुआ, अक्षरा सिंह, कंगना नरौट। एगो समय रहे कि भैया पवन सिंह रवि किशन के प्रचार में जाते रहे, मनोज तिवारी के प्रचार कैलन, दिनेश लाल यादव, निरहुआ के प्रचार कैलन। आज की डेट में पवन सिंह के खिलाफ प्रचार करे खातिर आवत भैया। पवन सिंह कह दिले खुद एगो पवन सिंह के इंटरव्यू देखनी है जो पावर स्टार पवन सिंह कहत कि भाई अब स्वाभिमान के बात आगे अब तक पीछे हट ना सकी ना हम कि फलाना जी आओ तारे, फलाना जी आओ तारी, फलाना जी आओ तारे, वो लोग के यहाँ। लेकिन भैया पावर स्टार पवन सिंह के का बहुत बड़ मुसीबत में फंस गई बन। का भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़ कलाकार बन, रवि किशन, निरहुआ, दिनेश लाल यादव, मनोज तिवारी, अक्षरा सिंह सब कलाकार रह चुके बन। लेकिन का पावर स्टार पवन सिंह को भारी पड़ सकल। आज भोजपुरिया जनता आज साबित कर दी भाई बिहार के लाल के ये हाल रही भाई। भोजपुरी के स्टार पावर स्टार पवन सिंह गाँव गाँव घूम के सब माई बहन चाचा सब वोट में आता, घरे घरे खाना पीना सब खात रहा। लेकिन जो बीजेपी नया चाल चलता उपेंद्र कुशवाहा के सपोर्ट में स्टार लोग के बुला रहा बता का पवन सिंह भारी पड़ सकलन कि ना भाई। एक अकलौता कलाकार बन भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के भाई सब कलाकार पर भारी पड़ सकलन। बॉलीवुड के साउथ के इंग्लैंड से कहूँ से कलाकार बुलावस पवन सिंह भारी पड़ सकलन भैया। पवन सिंह मतलब तनवीन मुसीबत कर पड़ सकलन। लेकिन पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट में भाई ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव है। ये दोनों शेर जब साथे चल दियन तो हार दियन तो भाई सब छिटा जी कतनो स्टार आवस, साउथ के आवस, बॉलीवुड के आवस, कहूँ के आवस, लेकिन पवन सिंह खेसारी लाल यादव सब साथे हो जियन तो भाई केहू न टिक सकला पवन सिंह खेसारी लाल यादव के साथे। अब प्रचार करे आ रहा बड़ा अब भाई देखे में आई कि पवन सिंह का कर